सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन सके सो जवाब रखना। सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन सके सो जवाब रखना। मेरा खून बेकार ना जाए, मेरे खून का हिसाब रखना। ई बात गिला निर्मल दा में कहल हलै। आज निर्मल दा बहुत याद आवो है झारखंड में, बहुत दुख भेबो है जब निर्मल दा के याद करे है। तो हमू ह बात गिलाई कहबो कि आग लाग चुकल हो। हमनी झारखंडी भाषा संघर्ष समिति के जितना सदस्य हो, ओखनी के मकसद हलो आग लगाना, तोहनी के गुलामी के एहसास कराना। अब उठा काम हमनी कर दिलियो। अब नेतृत्व हर गांव के करना हो, हर भाई के करना हो, हर माता के, हर बहन के नेतृत्व करना हो, ओकरा क्रांतिकारी बन के जुल्म से टकराना हो। हमनी रहियो चाहे ना रहियो, ये आंदोलन अब रुके के ना चाहे, ये आंदोलन अब झुके के ना चाहे। और एक बात आज के सबसे पहला बात, बहुत जन माने मोबाइल काल से ऑफ हलो, ऑफ की खातिर होटा को कारण हलो, बादे बात करबो। तो सबसे पहले धन्यवाद खातिर आलियो, आभार करे खातिर आलियो कि पहले हमने कहलियो कि एगो ऐतिहासिक रैली भेतो गोटे आज चारों दिगे चर्चा हो कि विनोद बाबू के बाद पहली बार निर्मल दा के बाद, और खासकर झारखंड राज्य में तो जब से झारखंड बनलो पहली बार इतना भीड़ भेलो, पहली बार लोग इतना जमा भेलो बिना कोई नेता के सहारा लिए, बिना कोई पार्टी और बिना कोई पैसा। क्या जितना नेता सब में लाखों के भीड़ करो ना तो अरबों टका खर्चा करो तब जाके भीड़ भेवो, लेकिन हमनी के भीड़ हक अधिकार के भीड़ लागलो, हमनी के लड़ाई लागलो। तो सबसे पहले तो धन्यवाद दे हो, बहुत बहुत धन्यवाद सब साथी सबके जे आज नेतृत्व अपन सहयोग कर ली, my बहन काकी सबके धन्यवाद। एक ऐसा आंदोलन जकरा आज शोभिन देख ले, बहुत बेहतरीन आंदोलन रहले, सबके जोहार, सबके हृदय से आभार करे हो। और साथ ही कुछ बात करे चाहबो। पहला बात तो अगर आकलन करभी तो हमने गोटे घुर लिए लगभग हमें अपन नजर में 54 गो डीजे देख लिए। सबसे पहले बात तो जे जे फ्री सेवा दिलथिन, चाहे खाए पिए के सामान रहो, पानी के रहो, मेडिकल के रहो, चाहे डीजे रहो, सब भाई सबके पहले जोहार करियो, धन्यवाद दे हो, ठीक हो, सबके जोहार, सबके धन्यवाद। तो 54 गो डीजे हले। अब जखन अपने घर जाए लगले ना तो सब एक ठिन 2-2 हजार भीड़ हले। तो अनुमान खाली लगाओ कि नया नया लड़का डीजे में सब नया लड़का रहे, यानी खाली नया लड़का हमने ठिन लगभग 1.25 लाख पहुंचल हले। ओकर बाद माय बहन माने बुजुर्ग महिला और हम थोड़ा उम्र दराज ओखनी के अगर मिला दिया तो फिर ओखनियो लगभग 1.5 लाख, यानी लगभग 2.5 लाख के आसपास के भीड़ जमा हेलो, जनता ऐतिहासिक बन गेलो। तो इटा में 2-4 बात एटो कहबो, जैसे कुछ लोग नेगेटिव एगो दूगो वीडियो डालो कि क्या यही मानव श्रृंखला है, हमने बहुत बड़ा भीड़ वाला वीडियो डाल दिलो। तो अखनी बोका गिला के हम संदेश हटे देबै कि वो भीड़ ठीक अखन भले पता हो 4 बजे के बाद भले जखन लोग घर आवे लगले तखन, तो तखन नहीं ना मानव श्रृंखला के रूल हलै। मानव श्रृंखला तो हमने 10 से 2 बजे तक हलै, ओकर बाद जखन आवे लागलो तखन भीड़ भेलै, तब लोग इतना जमा भेलो तो उतना तो भेतो। तो अखनी के पहला जवाब। दूसरा जवाब देख लियो डीजे वाला भाई सबके 50% में अच्छा कॉपरेट भी माने बात भी रखल थुन कि नहीं लाइन लाग लाइन लाग, लेकिन 2-4 गो भाई सब जैसन हला जे तोहनी माने सिर्फ बाजा बाजते गेलो और लोग सुन लो ना तक सोनी सोबिन हमनी भाई लगे और छोटे मोटे बात भेत रहो। पहले तोहनी के धन्यवाद करबो और तोहनी के थोड़ा संदेश देबो कि अभी लड़ाई बहुत लंबा हो, अब जब भी हमने सहयोग में निकल में तो कम से कम विनोद बाबू के विचार, निर्मल दा के विचार की लगे इटाऊ भीड़ के जानवे है। तो नाचना अच्छी बात है, लेकिन आंदोलन के करे वक्त टाइम नाचे के नहीं, वो टाइम सोचे है तो कि कैसे लड़ाई लड़बे। तो सबसे पहले वो भाई सबसे निवेदन करबो कि आने वाला समय जब आंदोलन हमने भेतो तोहनिक फिर स्वागत रहतो, तोहनिक सेवा के भी स्वागत रहतो, लेकिन तनी ध्यान रखिया कि भीड़ में केवल मने गुलाम और मूर्खों की तरह भीड़ के जमा ना होना चाहिए, ओखनी के जानकारी होना चाहिए, अपन हक अधिकार के समझे तो कि आखिर की लड़ाई की लगे। ओखनी के बतबे है तो निर्मल दा के बारे कि तोरा आज निर्मल दा बने के आवश्यकता आई गेलो। तो तनी कुट बीचे कहीं 2-4 जगह ऐसा देखे में ले कि जिधर सब केवल अपन धुन में हलथुन बाजा बाजो तो उला के छोटे बात लगे, माने जहाँ 3 लाख के भीड़ है वहाँ अगर 10,000 आदमी अगर ऐसा हो जाए तो उटा कोनो के बात नहीं, लेकिन फिर भी अपन भाई है नाते तोहनी के संदेश दियो, बुरा नहीं मानिया, रागिया नहीं, तोहनी के आगू बढ़ तोहनी सहयोग रहतो और तोहनी सहयोग से ही हमने कर लियो। तो फिर हटे हम विशेष कहबो कि आने वाला दिन ये आंदोलन के हमने फिर बृहद करबे, आने वाला समय हमने के आंदोलन के मजबूत करना हो तो कम से कम माने एगो नियमता अनुशासन पूर्वक काम करना हो, ठीक हो। दूसरा बात, एक बाद फिर वीडियो में हम लाइव एबो, उटा में विषय करबो काल के पेपर में हमने की स्थान दिलो, कुछ जो छोटा मोटा नेगेटिव चीज है उटा से कैसे हैंडल करना हो, इटा बात करना हो। तो झारखंड में लगभग आग लाग चुकल हो, आग अब रुके ना चाहिए, इटा हमने हक अधिकार की बात लगे। और बाहर के स्टेट, बाहर के कंट्री में जो रहो ओखनी भी सपोर्ट करोगे नहीं, सही बात। हमने झारखंड के सोचे कि झारखंड तो माने काफी अमीर राज्य लगे, हियाँ सोना चांदी अभ्रक, लेकिन हियाँ के लोग गरीब है तो कुछ तो कारण होते, केव ना केव लोग के हियाँ के आय के हाल खराब कर रहा है, अखनी के छीन रहा है अखनी अधिकार। तो हमने के पूरा दुनिया से सपोर्ट हो, सब लोग से सपोर्ट हो, इस सपोर्ट की बरकरार रखे हो, तनी आक्रामकता कम, शांति के साथ, अनुशासन के साथ। कुछ कुछ जगह भेवे उटा अब हजारों में अगर एक आदमी करे तो माइंड भी नहीं करे लगे, ठीक हो। तो सबके जितना जान के सहयोग कैल रहलै सबके कोटि कोटि धन्यवाद, कोटि कोटि आभार। और ई लड़ाई हमनी के एक व्यक्ति के नहीं, सबके लगो, झारखंड के आम व्यक्ति के लड़ाई लगो, माय बहन के लड़ाई लगो। और सबसे पहला बात, काल्हि के वॉइस प्रॉब्लम है, अच्छा ठीक है, तनी आवाज खराब है, तो काल्हि के जे हमनी के सबसे बड़ा हम अगर देबो ककरो योगदान तो उ भाई सबके देबो जे बार बार लॉक के रिक्वेस्ट करलो कि लाइन में लाग। बहुत जान है वो कि मन अपन चलते जा लो, दू चार जन फोटो क्लिक कर लो, उटा है तो सब माइंड नहीं करे हो। लेकिन काल्हि के सबसे बड़ा हीरो बहन सब हलो जे एकदम सुंदर सुंदर ड्रेस पहन के अपन परिचय देलथुन, अपन झारखंडी संस्कृति के रखनी लाइन में रहलो, सबके अपील करलो। तो काल्हि के मुख्य हीरो, अगर हमहूँ कुछ त्रुटि करलियो तो हम स्वीकार करियो, काहे हमहूँ तनी बाइकिया के जगह घुरे चलि गेलियो तो भीड़ लागल हलो, तो गलती हमहूँ स्वीकार करियो, आइंदा हमहूँ ऐसा नहीं करबो। लेकिन काल्हि के असली हीरो हो वो तमाम भाई सब जो लोग के बार बार निवेदन करलो और भीड़ के लाइन के मानव श्रृंखला सजवे में योगदान दिलो, तमाम बहन सब काल्हि के नेतृत्व करता हो जे ई काम टी कर लो। तो सबसे पहले सबके जोहार, ऑडियो प्रॉब्लम है उटा खातिर माफी चाहिए, जोहार झारखंड। फिर लाइव वो अब बात करबो काल्हि के पेपर में हमने की स्थान हो, ये आंदोलन की अभी की।